कोतवाल। आयो रे माँ। दुनिया भर के मनखे मन मोला पेटलू कोतवाल कहिथे। हाँ, मोर मारे आज तक कोनो चोरहा नइ बाँचे हे। हाँ, हाँ। अरे 12 बछर के केवटिन टूरी, अरे छेना बिने बर जाए, अरे छेना बिने बर जाए, अरे छेना बिन के आके रे संगी, अरे मटमटावत गोठिया। It's the motherfucking D-O-double-G. ये साला बहरूपिया चोरहा हे। भेष बदल के चोरी करने आया है रे। लेकिन तू मेरे मारे नहीं बचेगा। मेरा नाम भी पेटलू कोतवाल है। पेटलू कोतवाल। मेरा मारे नहीं बचेगा बेटा। हाँ। अरे, आँखी फूट गे हवय, तोला मनसे नइ दिखय, मरा के झपाय परत हस। वाह रे साला चोरहा। ओहो, मैं तोला चोर दिखथंव? अच्छा ये बता, मैं तोर का डौकी ला चोराय हंव, का तोर लइका ला चोराय हंव, जेन में तैं मोला चोरहा कहिथस? वाह रे साला चोरहा, साला अंते तंते गोठियाता है। ओहो, अंते तंते तो तैं गोठियावत हस, तैं मोला चोरहा कहत हस, तैं मोला नइ चिन्हत हस। आए? साला ऐसे गोठियाता है, जनो मनो ये हमारा देश का प्रधानमंत्री है। अच्छा ये बता, तैं ह कोतवाल हरस नहीं? हाँ, पेटलू कोतवाल, पेटलू कोतवाल नाम है मेरा, पेटलू कोतवाल। मैं ह तोला कइसे चिन्ह डारेंव? आय? अबे, मेरा वर्दी देख के, और क्या? जब मैं ह तोर वर्दी ला देख के चिन्ह डारेंव, त तैं ह मोर वर्दी ला देख के नइ चिन्ह सकस? साला ऐसे गोठिया रहा है, जनो मनो कलेक्टर हो। हाँ हो, हमर घर के कलेक्टरे हरन। तैं का कहिथस? अबे साला, सोझे सोझे बताओ, नहीं तो फिर अंदर कर दूंगा, समझे क्या? मेरा नाम पेटलू कोतवाल है, पेटलू कोतवाल। देवार हरों साहब देवार, मांगे खाए बर आए हवं। अबे दे, झिल्ली ल बिनथंव, कोनो में डब्बा ल बिनथंव, प्लास्टिक ल बिनथंव, इही काम ल करत हंव। देवार हरों देवार। अरे साला देवार, अइसने पहले से नहीं बताता देवार हूँ करके। चलो, मुसाफिरी लिखवाओ, फिर मांगो खाओ, डब्बा बिनो, झिल्ली बिनो, कुछ भी करो। क्या नाम है? तोर नाम ला तैं नइ जानस साहब, मोला पूछथस उल्टा पुल्टा। अबे, मेरे नाम को नहीं, तेरे नाम को पूछ रहा हूँ। चल लिख, कुसू देवार। दादा के नाम? तोर दादा धुन मोर दादा। अरे देवार, साला तेरे दादा का नाम पूछ रहा हूँ। मोर नाम कुसू, मोर दादा के नाम सुसु। ओह, साला कैसे कैसे नाम धरता है। ये बताओ, बिहाव हो गया है? बिहाव ला पूछे साहब, चार झन डौकी मोर घर में हवय। साला हम एके झन के मारे दंदर गे हमन, अउ देवार इहाँ चार चार झन ला चलावत। लइका के बारे में बताओ। मोर धुन मोर बाई के ला। अरे साला, तेरा लइका और तेरे बाई का लइका एके तो हुआ ना, फिर कैसा पूछता है? साला तू भी पागल है और मेरे को भी पागल करेगा लगता है। दूसरा नंबर के डौकी बना के लाय हंव, तेन ह तीन झन टूरा ला अपन वह बिहाता कोत ले धर के लाय हवय। अउ तीसरा नंबर के डौकी के बात ला केहेस, 2 साल ले तोरे कस एक झन कोतवाल सन फंसे रिहिस हवय, तेकर डहन के तीन ठन टूरा लइका हवय। अउ चौथा नंबर के डौकी के बाते मत पूछ साहब, हर साल बिहार डहन नाचे बर जाथे, अउ जब भी आथे एक झन टूरा ला धर के आथे। जा ददा जा, तैं ह मांग खा, दुनिया भर के डब्बा बिन, झिल्ली बिन, मैं तोर मुसाफिरी नइ लिख सकों ददा। जा तैं ह जा। लिख, लिख ना साहब, अभी तो पहिली वाला के बात ला बताबे नइ करे हंव। छह झन टूरा हवय, सात झन टूरी हवय, अउ एक झन ला हम आज ले जानबे नइ करन, कोन जन ओकर टूरा हरे धुन टूरी हरे, आज ले चिन्हाबे नइ करे हे। दुनिया भर के मुसाफिरी लिखहूं, लेकिन आज के बाद कान पकड़त हंव, देवार भर के मुसाफिरी नइ लिखंव। भले मोला नौकरी छोड़ना पड़ जाए, लेकिन मैं आज के बाद ए देवार के मुसाफिरी नइ लिखंव ददा, देवार के मुसाफिरी नइ लिखंव। ओह, बड़ा हे कोतवाल ह देवार के मुसाफिरी लिखे बर। तेंह अपन नाम के कोतवाल हरस, त महूं अपन नाम के कुसू देवार हरंव। अइसे बात में फंसाहूं, तेंह तोर कोतवाली भुला जाबे। जा रे कोतवाल, जा।